तो तू लोग यह ना सोचेला कि खेसारी लाल यादव बादशाह के साथ फोटो खिंचा के सोशल मीडिया पे पोस्ट कैले बारे, ऐसे भोजपुरी के नाम बढ़ता, ऐसे भोजपुरी आगे बढ़ता। तो पावर स्टार पवन सिंह बादशाह के साथ फोटो खिंचा के अपन सोशल मीडिया पर डाला था, तो ऐसे भोजपुरी आगे बढ़ेला। ऐसे भोजपुरी आगे न बढ़ेला, भोजपुरी ऐसे आगे बढ़ेला जब बाहर के आदमी आके भोजपुरी इंडस्ट्री में काम करी, ऐसे भोजपुरी आगे बढ़ी, ऐसे बाहर नाम हुई भोजपुरी के। हाँ, हम भोजपुरी इंडस्ट्री में काम करके आयल बानी, वहाँ के लोग बढ़िया बा, ऐसे नाम होला भोजपुरी इंडस्ट्री। ना कि बॉलीवुड के बड़े बड़े स्टार के साथ सेल्फी खिंचा के अपना सोशल मीडिया पर पोस्ट करके भोजपुरी के नाम आगे बढ़ेला। आजकल तेरे हुआ सब जनबे करेले कि भोजपुरी के बारे में कोई सुने नहीं के चाहत, बात नहीं के करे के चाहता, कि इतना ही लोग अश्लील फैला दिले बा गाना के माध्यम से और फिल्म के माध्यम से। हालांकि आप भोजपुरी इंडस्ट्री में अच्छा फिल्म बनाता और गाना तो हुए बा ढोरी चड्डी चोली वाला। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो भोजपुरी के कैसे सुधार हुई, कैसे नाम हुई? ऐसे पहले भोजपुरी में रउआ सब देखले हो कब्जा कि बॉलीवुड के बढ़न बढ़न सुपरस्टार काम कैले बारन। बात करी तो अमिताभ बच्चन काम कैले बारन, धर्मेंद्र काम कैले बारन, जया बच्चन काम कैले बारन, अजय देवगन काम कैले बारन भोजपुरी इंडस्ट्री में, गुलशन ग्लोबल काम कैले बारन भोजपुरी इंडस्ट्री में। आप काहे नहीं के काम करत? भोजपुरी के ना अश्लील फैला के लोग बर्बाद कर दिले बारन। अइला कोई बात नहीं के करे के चाहत भोजपुरी इंडस्ट्री के बारे में। लोग के तब पड़ल बा कि बस अपन चेहरा चमकावे के बा, कोई बॉलीवुड के स्टार के साथ सेल्फी खिंचा के सोशल मीडिया पे डाल दे तो हमरो नाम हो जाये और ऐसे भोजपुरी बढ़ी। ऐसे भोजपुरी ना बढ़ेला भाई। बाहर के लोग भोजपुरी इंडस्ट्री में काम करी और एक बात जब जाके बाहर बोली तो ऐसे भोजपुरी के नाम हुई। भोजपुरी फिल्म के बारे में बात करी, ऐसे नाम हुई, नाम ऐसे हुई। देखी कि बॉलीवुड के सुपरस्टार सिंगर बादशाह भी रवि किशन के पैर छुएला। ऐसे भोजपुरी के मान सम्मान बढ़ेला। भोजपुरी के एक लौता ऐसा सुपरस्टार बारे रवि किशन कि हर एक भाषा के फिल्म करेला, चाहे तमिल, तेलुगु, मलयालम, कन्नड़ा, हिंदी फिल्म में तो काम करबे करेले। वाह, बहुत सुंदर है बे। और भोजपुरी के तो मेगा स्टार बारन, हर एक भाषा के फिल्म करेला। और भैया आईपीएल में भी ना अपना कमेंट्री से ना एकदम गर्दा उड़ा देवेला। समस्त भोजपुरिया जहान के हम रवि किशन शुक्ल प्रणाम करत हई। तो ऐसे भोजपुरी आगे बढ़ेला। जब रवि किशन दूसरा इंडस्ट्री में जब काम करे जाला ना तो कहेला कि भोजपुरी के सुपरस्टार बात, ऐसे नाम होला। और वो छोट मोट रोल न करेला रवि किशन, बढ़न बढ़न रोल करेला। बहुत लंबे होते हैं, कानून के लंबे हाथों से ना त्यागी अपनी पीठ को जाता है। विलन के तो हीरो के भाई के तो ये सब के मुख्य किरदार में काम करेला। वो छुटमुटिया काम ना करेला कि जाके विलन के पीछे ऐसे खड़ा हो जाए या हीरोइन के पीछे ऐसा खड़ा हो जाए या हीरो के पीछे ऐसा खड़ा हो वाला काम ना करेला। मुख्य किरदार में आवेला हर एक इंडस्ट्री में जब काम करेला तो ऐसे भोजपुरी इंडस्ट्री के नाम बढ़ेला भाई। ना कि सेल्फी खिंचैला से और सोशल मीडिया पर पोस्ट कैला से भोजपुरी के नाम आगे बढ़ेला भाई। अभी तो दूसरा इंडस्ट्री के लोग भोजपुरी के बारे में सुनना भी पसंद नहीं करते और ना बात करे के चाहत। बाकी अभी फिल्म के माध्यम से सुधार आ रहा बा। हालांकि अच्छा फिल्म अभी बना रहा बा ये लोग, क्योंकि आप कंटेंट पर काम होखेला। अच्छा फिल्म बनाई, अच्छा गाना गाई, लोग की समाज में बच सके, समाज फिल्म देख सके, तब जाके भोजपुरी जो बच्चल बा ना तब जाके धीरे धीरे ऊपर हुई। जब भोजपुरी इंडस्ट्री के शुरुआत भइल तो भोजपुरी इंडस्ट्री यहाँ रहा। बात तो सही है। यहाँ बढ़न बढ़न सुपरस्टार आके भोजपुरी इंडस्ट्री में काम कैले बारन। धीरे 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 भोजपुरी इंडस्ट्री डूबे के कगार पे आ गई बा, क्योंकि ये लोग अश्लील ही फैला दिले बा इतना कि माई बहन के साथ में गाना आप नइखे सुन पाई। बाकी रउआ सब के का लगेला, रवि किशन जे काम करेला वो से भोजपुरी इंडस्ट्री आगे बढ़ेला या सेल्फी खिंचा के सोशल मीडिया पे पोस्ट करे से भोजपुरी आगे बढ़ेला? कमेंट में जरूर बताइए। और हमारा चैनल पर नया बारी तो प्लीज सब्सक्राइब करके जाओ। जब तक के लिए बाय।